आज मैं लागू हूँ लंच की तैयारी करण मीलू के, क्योंकि स्कूल में जावैगा तो टिफिन लेके जावैगा। तो ओके जी, राम राम सारयां नै। आज भी मन्नै कर दी थी तैयारी रोटी बनाणे की, मीलू के स्कूल में जाणा था और इसतै पहला वो जा रहा था दादा खेड़े पे दूध लेणे, लास्सी लेणे। बेचारे नै तड़के तड़के बहुत काम हो जा, नहा धो के लाग जा है। और यो देखो विशेष जमा नीचे रोवै था, फेर मन्नै यो अपणे धोरै स्लेब पे बैठा लिया था। और उसके बाद भी कदे परात में हाथ मारै, कदे किते मारै, जमा टिकदा नी। और फेर मीलू भेज के स्कूल में विशेष मन्नै छोड़ दिया था, मैं चल तू खेल ले। और फेर मैं अपणे लागी थी बिस्तरे संगवाण, क्योंकि सुबह सुबह तो काम में घणा हो जा, चा चू रोटी पाणी सब्जी बनाणी पड़ जा है। जावें ये स्कूल स्काल में, कोई काम पे कोई स्कूल पे, तो इस करके फेर मैं लागी थी इन्हें भेज भाज के। फेर मन्नै कर दिए थे अपणे बिस्तरे सारे ठा ठू दिए थे, संगवा दिए थे। और या एक लुटिया पाणी की धरी थी नीचे, फेर या मैं कोळ्या पे सींच आई थी। और फेर मन्नै सारा डेली रूटीन का जो काम हुआ सारा कर करा के नहा धो के हो ली थी मैं तैयार। और विशेष मन्नै दिया था सुआ, विशेष सुआणे के बाद फेर मन्नै अपणा काम कुम करके फेर मेरा जी कर गया था गज्जक खाण का, क्योंकि माम गज्जक लेके आ रहे थे, तो फेर मन्नै काढ़ ली थी। और छोटी सी लेके फेर मैं खाए जा रही, तो हल्की हल्की ठंड भी उतर आई है, नुए किमे न किमे खाण नै जी करे जावै है। तो माम नै तो बाकी रजाई भी काढ़ ली। आप सब नै काढ़ी या नी काढ़ी, कमेंट करके बता दियो, क्योंकि माम नै ठंड लागै है और पंखा चालै है, तो इस करके मोटी रजाई काढ़ ली। कांबळां में तो ठंड सी लागे जा करदी। ये गज्जक लेके फेर मैं अपणा लागी थी और काम कुम करण। और काम भी के करणा है, इब तो सारा दिन ठा लिए हूँ। बाळक चले जा स्कूल में मीलू, और वो चला गया अपणा मंडी में, तो इब सारा दिन ठा लिए। फेर हो गया था दोपहर का टाइम, और फेर मन्नै बणा लिए थे पॉपकॉर्न। हल्की हल्की भूख लाग गई थी। चल फेर मखा ठाली बैठ्यां नै भूखे लागै हूँ भी, माम नै माँ बेट्यां नै ठाली पड़े रहां न्यू यार, किमे न किमे खाए जावै, खाए जावै। तो फेर मन्नै पॉपकॉर्न बणा दिए थे। ये देखो विशेष मेरे पीछे पीछे लाग्या रहा है, जमा न्यू कहगा मन्नै गोदी में ले। अर मन्नै स्लेब पे बैठा के रोटी राटी बणा ली ना, जमा न्यू कहगा मन्नै स्लेब पे ही बैठा। और फेर ये देखो म्हारे पॉपकॉर्न बण के हो गए थे तैयार। तो फेर मन्नै एक कटोरी लेके, अपणे गरम थे ज़्यादा, तो फेर मन्नै कटोरी गेली भर के डाल लिए थे और थोड़े ही कसर रह गई थी, पॉपकॉर्न सारे कोन बणे थे, मन्नै जल्दी ही तार लिए थे। तो फेर मन्नै दोबारा फेर कुकर धर दिया था और फेर आ गई थी लाइट और मन्नै कर दी थी मशीन लाण की तैयारी, क्योंकि कपड़े भी बहुत सारे हो रहे हैं और लाइट आ नी रही थी, तो लाइट की बाट में थी। इब लाइट आ गई थी, फेर मन्नै मोटर चला के नाली ला दी थी इसका मैं गेल, और गेल साथ में गेर दिए थे मन्नै कपड़े। कपड़े डालने के बाद फेर मन्नै कर दिया था बटन ऑन, और उसके बाद फेर मन्नै मशीन कर दी थी चालू, मखा चल धुए जाएंगे। और फेर मन्नै ले ली थी सर्फ वाली बाल्टी, पिप्पी, जिसमें हम सर्फ डाला करां, कट्ठा ही मंगा ल्या करां बहुत सारा सर्फ, और ये पिप्पी भर जाया करै मेरी। फेर मन्नै इसमें तै ले लिया था सर्फ और मन्नै डाल दिए थे दो चार बुकटे सर्फ के, क्योंकि एक ही बार इतना डाल देवै, बार बार डालण की जरूरत ही नी पड़ती। शुरू में चोखा डाल देवै, भर के मशीन ला दूँ, कई घाणी होवेंगी कपड़्यां की भी। और कुछ कह के कहा था इसका पापा भी मेरे मोटे कपड़े भी धो दिए, जर्सी जर्सी कोट वगैरह, क्योंकि वो मंडी में लागेगा रहण, तो अपणे कपड़े लेके जावेगा। इब उन्हें टेम नी मिलदा, सीजन चल रहा है आण का। तो फेर मन्नै ला के मशीन, और ये देखो भर गई थी मेरी मशीन कपड़्यां की, ये धोण लाग गए थे और धो धा दिए थे। और एक कुर्सी लदी पड़ी है कपड़्यां की, ये देखो जमा फुल मैले कपड़े हैं ये, और विशेष लाग रहा है खेलण। और कुछ फेर मन्नै बाद में मोटे भी करणे हैं। और ये देखो कल जो मन्नै करी थी सारे कमरे की साफ सफाई, यो न्यू दिख रहा है, म्हारा करके चमका दिया था मन्नै सारा का सारा। और फेर देखो यो लाग रहा करण, और फेर मैं इस शीशे में लाइट ऑन थी तो सही नी दिखती थी, फेर मन्नै लाइट बंद कर दी थी। मैं देखो ध्यान तै शीशे में, ये देखो बाकी इसके ऊपर एक सूखा कपड़ा भी मारना था, वो मन्नै मारा ही नी, आलसी इतनी हूँ मैं। और फेर शाम हो गई थी और कपड़े सारे गए थे म्हारे सूख, कुछ तो नीचे सुखाए, कुछ ऊपर सुखाए, जो ऊपर सुखा रखे थे वो फेर मैं नीचे तार ल्याई थी, कुर्सी लाद दी थी मन्नै। तो ओके जी, म्हारा ब्लॉग होता यहीं पर समाप्त। तो राम राम जी सारयां नै, शेयर कर दियो।